अभी बेरा हे प्रदेश भर के जम्मो खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त आवा देखन दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। भाजपा प्रभारी डी पुरंदेश्वरी कांग्रेस सरकार ऊपर लगाए हे वादा करके भुला जाए के आरोप। पुरंदेश्वरी कहिस, जनता भी जान गए हे, अब प्रदेश म होवत हे चुनाव के तैयारी। भाजपा प्रदेश अध्यक्ष विष्णुदेव साय भूपेश सरकार ऊपर लगाइस गंभीर आरोप। कहिस, झीरम कांड म एक मंत्री के संलिप्तता के बात ल लेके सरकार हे विचलित। सरकार ल डर हे के कहूं आघू न आ जाए मंत्री के नक्सली कनेक्शन। धान खरीदी के घोषणा के बाद अब बिचौलिया मन होए लगे हे सक्रिय। परोसी राज्य ले लाए जावत हे धान। गरियाबंद म 466 बोरी धान करे गइस जब्त। उड़ीसा ले लाए जात रहिस अवैध धान। हाथ म नियुक्ति पत्र होए के बाद भी सताए लगे हे बेरोजगारी के डर। 2.5 बछर बाद भी 8000 शिक्षक मन ल नइ मिले हे पदस्थापना। 20 नवंबर हे भर्ती प्रक्रिया के अंतिम दिन। कांकेर म नक्सली मन जन अदालत लगा के अपने साथी के गला रेत के करिन हत्या। मुखबिरी के शक म चार गांव के लोगन के आघू दिहिन मौत के सजा। प्रदेश म ठंड के मौसम म दिखत हे बरसा के माहौल। कई जगह बरसा होए के जताए गए हे संभावना। शुक्रवार बिहनिया ले छाए दिखिस बदरा। मंत्री कवासी लखमा के बड़े भाई हिड़मा लखमा के निधन म मुख्यमंत्री बघेल करिस गहरा दुख प्रकट। परिवारजन के प्रति गहरा संवेदना प्रकट करत दिवंगत आत्मा के शांति बर ईश्वर ले करिस प्रार्थना। कवर्धा हिंसा मामला म बीजेपी प्रदेश मंत्री विजय शर्मा अउ भाजयुमो नेता कैलाश चंद्रवंशी ल मिलिस जमानत। जेल ले बाहिर आत ही दूनों नेता पहुंचिन विंध्यवासिनी मंदिर। सूरजपुर म 5 बछर के लइका के हत्या करइया आरोपी महिला अउ पुरुष होइस गिरफ्तार। दूनों आरोपी मृतक लइका के हवय सग्गे चाचा अउ चाची। संपत्ति विवाद के रंजिश के चलते हत्या के वारदात ल दिए हे अंजाम। बालोद अंधा कत्ल के सुलझिस गुत्थी, पति निकलिस हत्यारा, पत्नी के हत्या कर फांसी के दिए रहिस रूप। गुरूर थाना के दर्रा गांव के हे मामला, आरोपी पति गिरवर मरकाम ल पुलिस करिस गिरफ्तार। 3 नवंबर के घटना ल दिए रहिस अंजाम, दारू बनिस घटना के कारण। प्रदेश के सीमावर्ती राज्य ले छत्तीसगढ़ म धान के अवैध परिवहन के शिकायत ल गंभीरता ले लिहिस मुख्यमंत्री बघेल। सबो जिला कलेक्टर अउ पुलिस अधीक्षक मन ल परोसी राज्य से धान के अवैध परिवहन म कड़ाई से अंकुश लगाए के दिहिस निर्देश। सीएम कहिस, परोसी राज्य से लगइया राज्य के सीमा ल करे जाए सील। मुख्यमंत्री भूपेश बघेल वित्त मंत्री निर्मला सीतारमण ल पत्र लिख के राज्य के हित बर वित्तीय संसाधन उपलब्ध कराए के करिस मांग। साथ ही धान से बायोएथेनॉल बनाए के अनुमति शीघ्र देहे अउ पेट्रोल डीजल म सेस म कमी करे के करिस मांग। बलौदाबाजार टीकाकरण केंद्र ले नदारद रहइया पांच बीएमओ समेत 132 कर्मचारी मन ल कलेक्टर सुनील कुमार जैन नोटिस जारी कर मांगिस जवाब। बता दन, भाटापारा, सिमगा, कसडोल अउ पलारी विकासखंड के 97 केंद्र म 10 नवंबर के कोविड-19 के टीकाकरण के आयोजन म नइ पहुंचे रहिन कर्मचारी। नवनियुक्त पुलिस महानिदेशक अशोक जुनेजा पुलिस मुख्यालय म करिस कार्यभार ग्रहण। डीएम अवस्थी के कार्यभार सौंपे के बाद नवा डीजीपी करिस पदभार ग्रहण। अवस्थी ह जुनेजा ल दिहिस शुभकामना। कबीरधाम जिला के आदिवासी बैगा बाहुल बोड़ला अउ पंडरिया विकासखंड के सुदूर वनांचल गांव समेत मैदानी क्षेत्र कवर्धा अउ सहसपुर लोहारा के शहर से गांव तक जोड़े वाला सब्बो 124 सड़क के बदलने वाला हे तस्वीर। कवर्धा विधायक मोहम्मद अकबर अउ पंडरिया विधायक ममता चंद्राकर के प्रस्ताव म सड़क के नवीनीकरण बर 68 करोड़ के मिलिस मंजूरी। बलौदाबाजार पुलिस अधीक्षक ह ग्राम सुढ़ेली म लगाइस जन चौपाल, जेमा ग्रामीण मन ल नशा ले दूर रहे के करिस अपील। नशा के खिलाफ जन जागरूकता बर ग्रामीण अउ विशेषकर महिला मन म दिखिस उत्साह। विश्व निमोनिया दिवस म प्रदेश म सांस अभियान के संग राष्ट्रीय नवजात शिशु सप्ताह के स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव करिस शुभारंभ। ये दौरान सिंहदेव ह शिशु मृत्यु दर म एक बछर के भीतर आधा करे के कहिस बात। कोरोना के लगातार संभलत परिस्थिति के बीच प्रदेश म ये बछर घलो धनतेरस अउ दीपावली के दौरान ऑटोमोबाइल सेक्टर म आइस अच्छा उछाल। पाछू बछर के तुलना म ये बछर प्रदेश म वाहन के पंजीयन म 17 प्रतिशत के वृद्धि करे गइस दर्ज। कृषि क्षेत्र अउ व्यक्तिगत उपयोग के वाहन के खरीदी म घलो होइस अच्छा खासा इजाफा। बिलासपुर कोनी थाना के दू आरक्षक संदीप दुबे अउ घनसू पैकरा रुपया लेके नो एंट्री म भेजत रहिस वाहन। एखर शिकायत म एसपी दीपक झा ह दूनों ल करिस लाइन अटैच अउ कोनी थाना प्रभारी सुनील कुर्रे ल जम के लगाइस फटकार। बिलासपुर म जल संसाधन विभाग म सब इंजीनियर युवती ह अपन क्वार्टर म फांसी लगा के करिस आत्महत्या। खुदकुशी करे से पहिली अपन स्कूल के दोस्त ल करिस वीडियो कॉल। दोस्त के मना करे के बाद घलो फंदा बना के झूलिस युवती। सकरी थाना क्षेत्र के सिंचाई कॉलोनी के हे मामला। बिलासपुर सीपत के नरगोड़ा म काली विसर्जन के रहिस धूम। विसर्जन यात्रा म युवा मन म देखे गइस जबरदस्त उत्साह। मां काली के जयकारा ले गूंजिस नगर। श्रद्धालु मन दर्शन कर आशीर्वाद के करिन कामना। विसर्जन यात्रा म समिति के सब्बो लोगन रहिन मौजूद। न्यूज़ 36 न सिरिफ जनहित मुद्दा ल उठाथे, बल्कि महतारी भाखा म लोगन ल जागरूक करे के घलो करत हे काम। मुंगेली जिला के सरगांव नगर म न्यूज़ 36 के डिजिटल रिपोर्टर द्वारा टीका लगाए बर जागरूक करे के बाद लोगन म टीका के प्रति बाढ़े लगे हे रुझान। नगर के दिव्यांग लोगन के परिजन मन घलो दिव्यांगता कम होए के आस म करवात हे टीकाकरण। टीका लगइया स्टाफ भी जनसेवा के भाव ले ओवरटाइम करके लोगन के करत हे टीकाकरण। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।